तक गिरत। अरे, ये का होइस? अरे सड़क, जेती देखबे तेती गड्ढे गड्ढा, पूरा चिखला माटी में सनात आंव मैं घर में। बाबूजी, धीरे चलना, बड़े गड्ढे हैं इस राह में। न ढंग के सड़क हे, न ढंग के नाली हे, न ढंग से बिजली आवय, कोनो देखइया बोलइया तक नहीं हे ईमान से। अरे, जेके देखे बोले के रहिस, वो तो चुनाव जीतिस, ओकर बाद देखे को नहीं आइस हे, पूछे को नहीं आइस हे। वो का देखही, वो तो बस अपने घर परिवार ला देखत हे, शहर जाए भाड़ में। अरे, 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 कोन हस तैं? ए? आइए जी, आइए जी। कोन आथे? अरे नेताजी, आज एती आना कैसे होइस गरीब खाना म? कैसे याद आइस हमन के आज? अरे अभी तो तुमन ला याद करे के टाइम हे। कैसे? चुनाव होवत हे। चार रापट मारिहंव अउ एक गिनिहंव। हैं? काबर? का गलती करेन हमन? अरे ये तो हमर नेताजी के तकिया कलाम हे। हमर नेताजी थोकन मरकनहा किसम के हे, एकरे बर वो मारे मारे करथे। चार रापट मारहूं अउ एक गिनिहंव। तुंहर लिए गिफ्ट लाए हंव। का गिफ्ट नेताजी? एंड्रॉयड टीवी 32 इंच के, जेमा टीवी देखे के संग संग इंटरनेट घलो चला सकत हन, जैसे फेसबुक, यूट्यूब। त गिफ्ट काबर? अरे वो का हे ना कि चुनाव आवत हे, त चुनाव आवत हे त तुंहर वोट ल नेताजी खरीदना चाहत हे। चार रापट मारहूं अउ एक गिनिहंव। देखा, यदि आप मन ला अइसना ख्याल आत होही कि नेताजी ह आप मन के वोट ला खरीदना चाहत हे, तो ये आप मन के बहुत बड़े गलतफहमी हे। देखा, आप मन के नेताजी कतेक ख्याल रखे हुए हे, अतेक बड़ टीवी देवत हे तुमन ला गिफ्ट मा। अच्छा, तो 5 साल में आखन याद आथे नेताजी के हमर? अरे चुप रही, नेताजी ह नहीं तो चार रापट मारथे अउ एक गिनथे। मैं चुप नहीं रहूं। नेताजी, हमन ला ये सब नहीं चाहिए, हमें ये सब ले सकत ही। नेताजी, हमन मन ला बस चाहिए अच्छा सड़क, अच्छा नाली, बिजली और अच्छा साफ सफाई। ये सब तो ठेकेदार मन के गलती हे। ये सब के निराकरण मैं चुनाव के बाद करवाहां अउ ठेकेदार ऊपर कार्रवाई करवाहां। बोल बच्चन हे। चार रापट मारिहंव अउ एक गिनिहंव। त हमन अब चलत हन, आप मन अपन कीमती वोट हमी मन ला देहा। धन्यवाद। चार रापट मारिहंव अउ एक गिनिहंव। नेताजी, ए दारी तो जनता बड़ा आक्रोश म लागत हे। कैसे का? ए दारी तो चुनाव जीतना मुश्किल लागत हे। अरे चुनाव ह का रखे, हमन चुनाव ल सब जीतबो न गा। हमर चेला चपाटी मन ल लगा दे काम म। ऐसे ये बात सही रही, 16 आना कहत हा आप। देखा जी, ए बारी हमन ओमन ला वोट नहीं देई, न काम के न काज के, बस दुश्मन अनाज का। अरे त काला वोट देबो, सबे नेता तो इसने हवय। नमस्कार सर। तै कोन हस भाई? सेल्समैन कस लागत हे। देख भाई, हमन ला कुछ सामान वामान नहीं लेना है। मैं सेल्समैन नो हंव, मैं तुंहर वोट मांगे आए हंव। ए दारी चुनाव म महूं खड़े हंव। नेता हस? तोर चमचा उमचा कती हे भाई? नहीं, वो सब मैं नहीं रखंव। ए ले मोर बायोडाटा, एमा जतका मैं आज तक के काम करे हंव, सब एक्सपीरियंस मोर एमा लिखा हे, पढ़ ले। ए ले मोर बायोडाटा। देख, अतका ज्यादा वादा तो मैं नहीं करंव। तोर शहर ला लंदन पेरिस तो नहीं बना दंव, लेकिन तोर शहर बर मूलभूत सुविधा मन ला मैं ह, व्यवस्था मन ला, जैसे सड़क, बिजली, पानी, सब ला दुरुस्त कर दूहूं। ठीक है, चल, धन्यवाद। अजी, एकर बायोडाटा हर तो बहुत बढ़िया है और काम में भी बहुत एक्सपीरियंस लागत है। ए बारी ना, इहे के हमें वोट दे। कान खोल के सुन ले, ए बार ना, इहे मन के वोट दे। एकर काम काज, एकर सब बायोडाटा सब बढ़िया लागत है, तो हमन मन इहे के वोट दा। अरे ए दारी दारू वारू पी के कहीं बहक वहक जाके दूसर झन के वोट मत देवे। इतना रात के कोन आए भाई? अरे राहुल, तैं एतेक रात के कइसे? ये का हे? खंबा हे, खंबा। नेताजी ह भेजवाए हे। चखना भी हे? सही में? चल, छत में चलबो। आजा, आराम से आजा, ऊपर आजा, आजा, आजा। चीयर्स। भाई, मजा आ गे। देख, नेताजी ह हमन ला के कितना ख्याल रखथे। सही कहे, नेताजी बिकट ख्याल रखथे हमन के। ऐसे नेता के लिए तो जान भी कुर्बान है, वोट क्या चीज है? सिरतोन कहे। कल हमन ओइला वोट देबो। अब मोर वोट ह अब नेताजी के लिए ही जाही। अब मोर वोट नेताजी के लिए हे। कल ओला मैं हा जरूर वोट देहूँ। नेताजी जिंदाबाद। चुनाव में का होइस? कौन जीतिस? नेताजी जीत गे। अरे कैसे? वो लड़का कैसे नहीं जीतिस? मात्र एक वोट से हार गे वो बेचारा हा। अरे! मोर वजह से नहीं जीत पाइस वो हा। वो का हे, राहुल आए रहिस रात के वो दिन, अउ बैठ के दुनों झन पार्टी मना देहेन, अउ वही नशा में मैं बहक गेंव, अउ वही नशा में सुबह गेंव, तो हाँ, वही ला वोट दे के आ गेंव। जय जोहार संगवारी मन। सबसे पहली आप मन ला हमर छत्तीसगढ़ के सरगुजिया बोली ह कैसे लागिस, जेन आज हमर लीड एक्ट्रेस संध्या जी ह जेन बोलत रहिस तेन बोली ह। हाय रे सरगुजा नाचे। अच्छा लागिस होही, जरूर कमेंट करके बतावा। और दूसरा चीज, आप मन के एक एक वोट ह बहुत कीमती हवय, तो आप मन से आग्रह है कि अपन क्षेत्र म ऐसे उम्मीदवार मन ला आप मन जितावा, जेन ह आप मन के क्षेत्र के, हमर राज्य के, ये देश के विकास कर सकय, तरक्की कर सकय। कोनो भी उम्मीदवार ला वोट देहे के पहिली ओकर चाल चरित्र, ओकर बैकग्राउंड ला, ओकर एक्सपीरियंस ला पहिली देख लेवा, ओकर बाद वोट करा और देश ला आगे बढ़ाए में मदद करा। बस यही आशा के साथ जय जोहार।